छै वहां दखल दए दै छै, लाल झंडा गाड़ी दै छै। तो ओकरा ने अभी ब्रह्मदेव जी जे करलकै, हिनी गोड्डा के छै, झारखंड के छै, लेकिन खगड़िया के सूरत में एक मूर्त बना के अपना सामने प्रस्तुत करलकै, एकरा लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। और चूंकि संचालन के जिम्मेवारी 3-4 हमरा गौरव जी भी देखो आकाशवाणी भागलपुर के मशहूर संचालक यहाँ बैठलो छे, आ बैठलो छे कि ई यहाँ से ले जीते और कोई जुगाड़ लगेते कि आकाशवाणी से हम प्रसारित करो। लेकिन हमरो इच्छा है कि हुनी भी एक दो कवि को बोला जाए, लेकिन हमरा थोड़ा जे निर्देश छे, हम चाहते कि नंद किशोर भाई 2-3 ठो कवि का करता हूँ बोला हो और सुधीर जी भी बोले थे, हैं। आ ये जब प्रथा चल रहते ना तो होते कि अगर सुधीर प्रोग्राम नहीं छे तो नंद किशोर भाई छे ना, हमरो ई छे ना, हैं? तो सब मिली जुली जब करबे तो मत पूछो। वो जे राती मोदी जी कहलकै ना करता उड़ी गेलै, वो है। अब नंद किशोर भाई। ए, इन्हें देखियो सर। आइए। स्वागत करते हुए मंच पे लीजिए विकास सिंह गुलटी, जिनको कि जब हम असली अंगिका महोत्सव करै छियै तऽ समूचा बिहार में जहाँ जहाँ हमर गीत जाइ छै वहाँ हिनको गीत जाइ छै। संगीत के शिक्षक छिकै, मतलब एक से एक चीज। आइ हमर सनी ढेर लोग के नहीं बोलाबऽ पारलियै, चूँकि कल हिंदी सनी भी कोई काउंटिंग में धूप लगाए लगाए करे तो भी बात रहे, वो सुनी कर लगे जागलो जागलो आज तो यह मारी गई छै। विकास भाई वहां नहीं बैठो तो यहाँ विकास के लिए जोरदार ताली से। विकास सिंह गुलटी पाखा से छै, आज बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। नंद किशोर जी। अपने के बहुत बहुत आभार भैया। और सबसे बड़ी बात ये है, जब बड़ा भाई भार संभाले तो छोटका भाई के ज्यादा सोचे के जरूरी नहीं पड़े छे। ए खातिर हम बेफिक्र रहिए और चाहे कि अपने के भी मनोकामना पूर्ण हुए, उनका भी मौका देवे, सुधीर भाई के भी मौका देवे। हमें मात्र एगो अपन प्रिय कवि, चहेता कवि, जेकरो कविता बार बार सुन लिए है कि तोरा मेला में देबो भोग चुप रे, वो कवि भी यहाँ मौजूद छे। तो हमें चाहबे बिना देर करलो भाई मनीष कुमार गुप्त जी सुल्तानगंज से चल के हमर साहित्य के सृजन में खगड़िया के गौरव बढ़ेगा छे, उनका हाथ में माइक देवे। बाकी सुधीर भैया हमरा यहीं भी विराम दे दिए, बाकी करवाए दिए संचालन, कोई बात नहीं। धन्यवाद। कुछ करे से पहले हमें एक काम करे छिए, सामने बैठलो साहित्यकार दर्शकों को प्रणाम करे छिए। बढ़िया कर लो, बढ़िया। हमरो कविता के शीर्षक छे बहसल बटोइया। के रोजे लगले नजरिया, के रोजे लगले नजरिया, सकती के फुटले गगरिया, के रोजे लगले नजरिया, ससरी के फुटले गगरिया, कस करता पैया सवा कोस दूरी, कस करता पैया सवा कोस दूरी, बसल बटोइया, बसल बटोइया तके घुरी घुरी, के रोजे लगले नजरिया, ससरी के फुटले गगरिया। गाँव के चाचा जी के